बाबू नयना के नीर से आंचल भीज गइल बा नयनमा के नीर से कह दी ह रघुवीर से ना। इतना बात जब माता सीता हनुमान जी से कहनी, एकरा जवाब में हनुमान जी माता सीता से का कहतनी बबुआ की हो डंका और बाज गइल बा आहो लंका सागर माता सीता से हनुमान जी कहतनी कि माई अरे वो घबराई जौन पूरे बांदरी सेना सहित प्रभु रामचंद्र जी लंका पर चढ़ाई कर दिले बानी। बहुत जल्द ये पापी सब के नगरी से रहुआ के हम अयोध्या नगरी के ले जाए कहे क्या का बबुआ की हो डंका आरे बाज गइल बा बबुआ लंका सागर तीर पर ए बाबू हरे 10 कंधर के सिर पर टंका बाज गइल बा लंका सागर तीर पर 10 कंधर के सिर पर राजा हो जा राजा हो जा वाह भैया वाह बबुआ हनुमान जी कहनी कि माई से माता होखी जन उदास काके कहे मनीष प्रयास होए माई हनुमान जी कहली कि माई की हो माता जग में हार के बाजोड़ा ए बबुआ शंभु जादो यही रखे सेवा समाप्त हो गई और चलते चलते कहे के बबुआ कि हरि बोल बोल रे मानवा हरि बोल बोल रे मानवा रे हरि बोल बोल रे मानवा हरि बोल बोल रे हरि बोल बोल रे मानवा रे हरि बोल बोल रे मानवा हरि बोल बोल रे साढ़े 3 हाथ के तनवा से हरि बोल बोल रे मानवा हाथ के तनवा से हरि बोल बोल रे